ॐ यज्ञेन यज्ञमयदन्तदेवास्तानि धर्माणि प्रथमन्यासन् तेहनाकं महिमान सचन्त यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः। ॐ राजाधिराजाय प्रसव्यसाहिने नमो वयं वैश्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वैश्रवणो ददातु। कुबेराय वैश्रवणाय महाराजाय नमः। ॐ स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ठ्यं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयं समन्तपर्यायी स्यात्सार्वभौमसार्वायुष अन्तादापरार्धात् पृथ्वे समुन्द पर्यन्ताया एकराळिति तदप्येषा श्लोकोऽभिगीतो मरुता परिवेष्टारो मरुतस्यावसन्ग्रहे अवीक्षितस्य कामप्रेर्विश्वे देवाः सभासदा इति। ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्। ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः।